सुंदर लगत बानी। ओहो एक कुल के चक्कर में मत पड़। अभी तू इतना से नहीं तू भाई एक कुल के चक्कर में पड़ता। ऐसे काहे बदे कहत बानी का हमके बहुत कुछ के जानकारी बा समझनी ना। अच्छा देखो हम सवाल पूछे तने ओकर जवाब दे देबू। एकदम बिंदास पूछा ना ओकर जवाब एकदम देवे बदे हम रेडी बानी। अच्छा ठीक बा जब देवे पर रेडी है बड़ू तो सुनो। बोला मैं हर से काना ही पावे भता। हाय हाय सुना है साली। बोला मैं हर से काना ही पावे भता। साली हो बुझो ना बुझनी हमा। ए जीजा जी हाँ अब वही तो के हमरे बारे में कुछ पते नहीं हो। अच्छा सुना हम बतावतनी। बताओ। मैं हर से राखी ना पावे भता। अच्छा अच्छा सुना हाँ मैं हर से राखी ना पावे भता। ए जीजा पूछ गई नी पूछनी तोहार। तोहरा समझ में का बता आजे तो पाला पड़ल बा। ए साली जी। बोला जीजा जी। अरे ई तो बुझ गइलू हो। अच्छा अभी एक ही सवाल नहीं खे। एकरा आगे सुना एकर जवाब दो तब नु हम जानी। अरे बोला हो बोला। भूख लगा के कौन चीज में का ढुकावल जाला हो। यही सवाल बा। आए साली और सुना बोला का चीज अपना मर्दा से बोलो लगवावल जाला हो। का चीज हमें हर दे देले एक बार। ए साली बोला का चीज हमें हर दे देले एक बार। साली हो बुझो ना बुझनी हमार। अरे जीजा जी ई कौन सवाल बा हो। ई अच्छा तो बहुते इजी बा। सुना ना हम बतावतनी। हाँ हाँ बताओ। भूख लगा के सुई में सूत ढुकावल जाला हो। सुन ला ध्यान से। सेनुरी अपना मर्दा के हाथे लगवावल जाला हो। और सुना हाँ सुनावा। घूंघट देवेले में हर एक बार। घूंघट देवेले में हर एक बार। ए जीजा पूछ गई नी पूछनी तोहार। तोहरा समझ में का बता हो। ए साली बोला जीजा। ई तो बताइए देहलू तू। हाँ हाँ ई ना बता पाई हम जानत है। अरे पूछ के देखा ना हम बतावत तनी ना। अच्छा ई लास्ट में पूछा तनी एकर जवाब दे दो तब नु। बोला का चीज हाली जाला नहीं जाला तो तू खाला हो। बतावत तनी। और सुनो बोला जब चल जाला पूरा तो मन के बड़ी सुहाला हो। ए साली बोला आई सुनो गोल गोल का होला तोरा विचार। अच्छा गोल गोल का होला तोरा विचार। साली हो बुझो ना बुझनी हमार। ई बात बा। हाँ हाँ तो जीजा जी अब कान खोल के ध्यान से सुन लो। अच्छा हम ही ना है कि किसन पे हाथी आ गइल बनी हो के सुनबे करता नहीं। सुना सुना अच्छा